आवा भाई बहिन जा प्रभु के मंदिर में, चला भाई बहिन जा प्रभु के वेदी पासे। आवा संगे सुख चला, प्रभु संगे मिले चला। आवा संगे सुख चला, प्रभु संगे मिले चला। आवा भाई बहिन जा प्रभु के मंदिर में, चला भाई बहिन जा प्रभु के वेदी पासे। आवा संगे सुख चला, प्रभु संगे मिले चला। आवा संगे सुख चला, प्रभु संगे मिले चला। दिल के सिंगराय के मन के सजाए के चला प्रभु टिना जा। दिल के सिंगराय के मन के सजाए के चला प्रभु टिना जा। ओहे हमार दिल के सिंगार, ओहे हमार प्रेम उपहार। ओहे हमार दिल के सिंगार, ओहे हमार प्रेम उपहार। आवा भाई बहिन जा प्रभु के मंदिर में, चला भाई बहिन जा प्रभु के वेदी पासे। आवा संगे सुख चला, प्रभु संगे मिले चला। आवा संगे सुख चला, प्रभु संगे मिले चला। कृपा के झरना दिल में सिंचे के ले चला प्रभु ठिना जा। कृपा के झरना दिल में सिंचे के ले चला प्रभु ठिना जा। ओहे हमार जीवन जा, ओहे हमार प्रेम उपहार। ओहे हमार जीवन जा, ओहे हमार प्रेम उपहार। आवा भाई बहिन जा प्रभु के मंदिर में, चला भाई बहिन जा प्रभु के वेदी पासे। आवा संगे सुख चला, प्रभु संगे मिले चला। आवा संगे। खन भेड़ी लेके रखेला जोगाय, छोटे खन छवा लेके करेला दुलार। छोटे खन भेड़ी लेके रखेला जोगाय, छोटे खन छवा लेके करेला दुलार। येसु तुर प्यार अपारंपार, येसु तुर प्यार अपारंपार। सुनसान डहर मझे हाथ धरेला, केहू नहीं संग बेरा साथ चलेला। सुनसान डहर मझे हाथ धरेला, केहू नहीं संग बेरा साथ चलेला। तोर दुलर के यीशु कहियो नी भुलाबो, तोर पियर के यीशु कहियो नी भुलाबो, तोर दुलर के यीशु कहियो नी भुलाबो, तोर पियर के यीशु कहियो नी भुलाबो। छोटे खन भेड़ी लेके रखेला जोगाय, छोटे खन छवा लेके करेला दुलार। यीशु तोर प्यार अपारंपार। दुनिया अंधार रहे के और धनिया तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरियम, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर हम पापियों के लिए, अब और हमारे मरने के समय। आमीन। देख, मैं प्रभु की दासी हूँ। प्रणाम मरियम, प्रभु तेरे साथ है, धनिया तू स्त्रियों में और धनिया तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरियम, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर हम पापियों के लिए, अब और हमारे मरने के समय। आमीन। और शब्द देह बना। प्रणाम मरियम, धनिया तू स्त्रियों में और धनिया तेरे गर्भ का फल यीशु। हे संत मरियम, परमेश्वर की माँ, प्रार्थना कर हम पापियों के लिए, अब और हमारे मरने के समय। आमीन। हे ईश्वर की पवित्र माँ, हमारे लिए प्रार्थना कर कि हम ख्रीस्त की प्रतिज्ञाओं के योग्य बन जाएं। हम प्रार्थना करें। हे प्रभु, हमने स्वर्गदूत के संदेश द्वारा तेरे पुत्र यीशु ख्रीस्त का हृदय रहन जान लिया। हमारी प्रार्थना सुन ले। आपने कृपा हमारी आत्माओं को प्रदान कर कि हम उन्हीं ख्रीस्त के दुख और क्रूस के द्वारा पुनरुत्थान की महिमा तक पहुंच सकें, उन्हीं हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा। आमीन। मान्यवर फादर स्टीफन बरला, राउरकेला धर्म प्रांत के विकर जनरल, मान्यवर फादर जोधु मरंडी, बालासोर डायसिस के फादर डेलीगेट, मान्यवर फादर अल्बर्ट खेस, प्रोफेसर, क्रिस्तो ज्योति महाविद्यालय शासन, रेवरेंड फादर जोशी, ट्रेजरर, केजेएम शासन, मान्यवर फादर निरियल बिलुंग, झुनमुर पल्ली केर पल्ली पुरोहित, मान्यवर फादर कपिल लोंगा, झुनमुर पल्ली केर सहायक पुरोहित, सो पुरोहित भाई मन, धर्म भाई मन, धर्म बहिन मन, आयो आबा, भाई बहन मन के झुनमुर पल्ली केर ओर से हार्दिक स्वागत। झुनमुर पल्ली के अंगना में खुशी और धन्यवादी हृदय से जमा हुई ही उपयाजक सुनील मिंज और उपयाजक रंजीत खेस बालासोर धर्म प्रांत लगी अभिषेक पवाएं। ई बालासोर धर्म प्रांत लगिन विशेष करके भाई रंजित खेस और भाई सुनील मींज के परिवार लगिन, उकर आयो आबा, भाई बहन मन लगिन और झुनमुर पल्ली लगिन और पूरा कलिसिया लगिन बड़का खुशी के दिन है के डीकन सुनील मींज के जन्म 8 अक्टूबर 1988 में आमको के स्वर्गीय जक्रियस मींज और आयो रोजलिया मींज के घरे होई रहे। उकर प्रारंभिक शिक्षा मिशन प्राइमरी स्कूल आमको में पूरा होलक। संगबहाल एमई स्कूल में वो उच्च प्राथमिक शिक्षा ग्रहण करलाए। 2002 से 2005 तक केशरामाल बॉयज हाई स्कूल में 10वीं तक पढ़लाए। 2007 से 2010 तक देवदूत माइनर सेमिनरी। खेस के जन्म 1992 मई महीना के 2 तारीख दिन डुकाटोली के स्वर्गीय रोशन खेस और आयो सेवानी खेस के घरे होई रहे। 1997 से 2000 तक घाघारी प्राइमरी स्कूल से वो अपन प्रारंभिक शिक्षा पूरा करलाए। 2002 से 2004 तक झुरमुर बॉयज यूपी स्कूल से उच्च प्राथमिक शिक्षा ग्रहण करलाए। 2004 से 2007 तक झुरमुर हाई स्कूल से 10वीं कक्षा तक वो पढ़लाए और अपन शिक्षा के ग्रहण करलाए। 2007 से 2010 तक देवदूत माइनर सेमिनरी बालासोर में रह के पुरोहित बने के लगिन वो प्रारंभिक तालीम ले जलाए। 2010 से 2011 तक एक साल संत पॉल सेमिनरी जटनी में आध्यात्मिकता के पढ़ाई लगिन वो रहलाए। 2011 से 2014 तक बियानी भवन गोपालपुर ऑन सी में रहलाए और फिलोसफी और ग्रेजुएशन के पढ़ाई कर लाए। 2014 से 2015 तक एक साल गार्डियन एंजल चर्च क्योंझर में अपन रीजेंसी कर लाए। 2015 से 2018 तक क्रिस्तो ज्योति महाविद्यालय शासन से इस शास्त्र के पढ़ाई पूरा कर लाए। 30 दिसंबर 2018 में उकर उप याजकीय अभिषेक होलक सेंट मेरीज चर्च बड़बिल में। 2019 में अपन उप याजकीय सेवा देवे लगी होली रोजरी चर्च बगडफा बालासोर में वो रहा है। ये रकम से उस सब तैयारी पूरा करते हुए आज बालासोर डायसिस लगी पुरोहित बने जात है। ख्रिस्त में मोर प्यारे भाई और बहन मन, ए दिन के देखे लगी हमरे प्रार्थना और त्याग तपस्या करते आही, जेकर आसरा में रही, ओहे आइज हमर माझे पूरा होए जात है। ईश्वर के हमरे सो मन धन्यवाद देवब कि हमर बीच में से दुई जन बेटा के अपन पुरोहित बने के लगिन चुन ले लाए। आइज हमर हृदय खुशी से नाइच उठेला और परमेश्वर के गुणगान गावेला। संत लुकस के सुसमाचार में हमरे पाविला, मरियम ईश्वर के गुणगान गावेला और कहेला, "मोर आत्मा प्रभु के गुनाइन करेला और मन अपन मुक्तिदाता ईश्वर में आनंद मनाएला, कारण कि वो मोर लगी महान काम कईर है।" ये बात के आइज हमरे अनुभव करेला और खुशी होइला। पुरोहित हमरे साधारण मनवा मन के बीच में से ईश्वर के रोह से चुनल एक प्रतिनिधि है। ईश्वर के यह लगिन चुनेन कि वो ईश्वर के नाम से कलीसिया लगिन काम करवाए और ख्रिस्त के काम के जारी रखवाए, यानी विश्वासी मन के शिक्षक, पुरोहित और चरवाहा बनेना और धर्म सेवा के काम द्वारा कलीसिया के फैलाव और उन्नति में मदद करेना। हमरे सो ख्रिस्त विश्वासी मन स्नान संस्कार द्वारा ख्रिस्त के पुरोहिताई के सहभागी होइला। तेवले महापुरोहित यीशु कैनो जन चेला मन के चुन लाए, ताकि वो मन कलीसिया में पुरोहिताई काम मन के पूरा कर पाए। यीशु ख्रिस्त खुद पुरोहित, नबी और चरवाहा है कहे। स्वर्गरोहण के पहले यीशु अपन चेला मन के गोटा दुनिया में। सुसमाचार फैलाए लगिन भेजलाए। प्रेरित मन के उत्तराधिकारी बिशप स्वामी मन के द्वारा यीशु मिशन के काम के जारी रखेना। धर्माध्यक्ष मन के मदद लगिन पुरोहित मन के अभिषेक करल जायला, जेकर से कि उमन समाज में रह के ईश्वर के प्रजा के सेवा करवाए। यह सब सोच विचार के मन दिल में रखते हुए उप याजक सुनील मिंज और उप याजक डीकन रंजित खेज पवित्र पुरोहित होए लगिन इच्छा कई है और अपने के तैयार करते आवत है। ख्रिस्त में प्यारे आयो आबा, भाई और बहन मन, पुरोहिताई जीवन त्याग, तपस्या और बलिदान के जीवन है के चलो हमरे सोवे मन मिलके भाई सुनील मिंज और भाई रंजित खेस लगे ईश्वर के धन्यवाद दो और यह विनती करब कि उमन के पुरोहिताई जीवन पवित्र बनी और ईश्वर के कृपा के आशीष उमन के रूप रे सोहे खन रही। तुई मोके चुनाले, तुई मोके बोलाले, तुई मोके अपन बनाले। तुई मोके चुनाले, तुई मोके बोलाले, तुई मोके अपन बनाले। आयो कर गतरे से तुई मोके चुनाले, मोके अपन बनाले। आयो कर गतरे से तुई मोके चुनाले, मोके अपन बनाले। मैं तो नहीं जानत रहो, तुम प्रभु मोके बोल के सिखा ले। मैं तो नहीं जानत रहो, तुम प्रभु मोके बोल के सिखा ले। सिखा ले तोर वचन के प्रभु दुनिया में फैला के ले। सिखा ले तोर वचन के प्रभु दुनिया में फैला के ले। तुई मोके चुना ले, तुई मोके बोला ले, तुई मोके अपन बना ले। मैं तो कमजोर रहलो, तुई प्रभु मोके सावंग देले। मैं तो कमजोर रहलो, तुई प्रभु मोके सावंग देले। सावांग दिले तोर वचन के प्रभु दुनिया में फैला के ले। सावांग। देले। तोर वचन के प्रभु दुनिया में फैला के ले। तोय मोके चुना ले, तोय मोके बोला ले, तोय मोके अपन बना ले। तोय मोके चुना ले, तोय मोके बोला ले, तोय मोके अपन बना ले। आयो करगत रे से तोय मोके चुना ले, मोके अपन बना ले। आयो करगत रे से तोय मोके चुना ले, मोके अपन बना ले। तोय मोके चुना ले, तोय मोके बोला ले, तोय मोके अपन बना ले। तोय मोके चुना ले, तोय मोके बोला ले, तोय मोके अपन बना ले। आयो करगत रे से तोय मोके चुना ले, मोके अपन बना ले। आयो करगत रे से तोय मोके चुना ले, मोके अपन बना ले। मोय तो नहीं जानत रहो, तोय प्रभु मोके बोल के सिखा ले। मोय तो नहीं जानत रहो, तोय प्रभु मोके बोल के सिखा ले। सिखा ले तोर वचन के प्रभु दुनिया में फैला के ले। सिखा ले तोर वचन के प्रभु दुनिया में फैला के ले। तोय मोके चुना ले, तोय मोके बोला ले, तोय मोके अपन बना ले। मोय तो कमजोर रहलो, तोय प्रभु मोके सावंग देले। मोय तो कमजोर रहलो, तोय प्रभु मोके सावंग देले। सावंग देले तोर वचन के प्रभु दुनिया में फैला के ले। सावंग। देले। तोर वचन के प्रभु दुनिया में फैला के ले। तोय मोके चुना ले, तोय मोके बुला ले, तोय मोके अपन बना ले। तोय मोके चुना ले, तोय मोके बोला ले, तोय मोके अपन बना ले। आयो कर गतरे से तोय मोके चुना ले, मोके अपन बना ले। आयो कर गतरे से तोय मोके चुना ले, मोके अपन बना ले। तोय मोके चुना ले, तोय मोके बुला ले, तोय मोके अपन बना ले। तोय मोके चुना ले, तोय मोके बुला ले, तोय मोके अपन बना ले। आयो कर गतरे से तोय मोके चुना ले, मोके अपन बना ले। आयो कर गतरे से तोय मोके चुना ले, मोके अपन बना ले। Saint Mary Catholic Church, Jhunmor, जनवरी 29 तारीख पवन पुरोहित अभिषेक के कृपा भरल दिन में मैं झुनमुर पल्ली के ओर से अति महामान्यवर बिशप स्वामी राउरकेला धाम प्रांत बालासोर से अवल फादर रेवरेंड फादर जदु मरंडी सब फादर मन, राउरकेला धर्म प्रांत के vicar general father Stephen, Christ Jyoti Mahavidyalaya शासन रेवरेंड फादर अल्बर्ट, सब फादर मन, ब्रदर मन, सिस्टर मन, आयो आबा भाई बहन मन, मैं झुरमुर पल्ली की ओर से उपयाजक सुनील मिंज और उपयाजक रंजित खेस के ओर से, पूरा परिवार के ओर से मैं रौरे सब मन के हमारा झुरमुर पल्ली में हार्दिक सुस्वागतम और जय यीशु जनवाना। जय। जय यीशु। तो चलो आज हमरे खुशी रिझे प्रभु के महान प्रेम, प्रभु के महान कृपादान लगिन धन्यवाद देते हुए आज के समारोह में हमरे सब मन धन्यवादी हृदय से भाग ले जाब। मैं तुम्हें अपने मन के अनुकूल चरवाहों को प्रदान करूंगा। जो विवेक और बुद्धिमानी से तुम्हें चराएंगे। पिता और पुत्र पवित्र आत्मा के नाम पर। हमारे प्रभु यीशु ख्रीस्त की कृपा, ईश्वर का प्रेम तथा पवित्र आत्मा का साहचर्य आप सबों के साथ हो। ख्रीस्त में आदरणीय फादर स्टीफन वर्ला, राउरकेला धन प्रांत के vicar general, reverend father Jadu Marandi, Baleshwar diocese के delegates representative, reverend father Albert Khes, Christojyoti महाविद्यालय शासन के staff representative, reverend father Niriyal Belung, स्थानीय पल्ली पुरोहित, reverend father Joaquin Minz, reverend father Kapil Dev Longa सहायक पुरोहित, उपस्थित सो फादर मान, उपयाजक सुनील मिंज और उपयाजक रंजीत खेस, सोब सिस्टर मान, ब्रदर मान और सोब अयोबा भाई बहन और बेटा बेटी मान, ऐज हमर लगिन एक आशीष, कृपा और बरकत के समय है कि जहाँ अब परमेश्वर अपन पवित्र इच्छा के द्वारा हमरे मन के न्योता है इस जगह में हमर लगिन एक दुई जन पुरोहित के देख लगिन। ईश्वर के पवित्र इच्छा है कि यीशु ख्रीस्त के महापुरोहित के मुक्ति के योजना दुनिया के अंत तक संपन्न होती रही। उकल लगिन अपन प्रजा चुने हुए व्यक्ति मन के देखभाल करे लगिन, संस्कार मन के द्वारा पवित्र करे लगिन, आशीष देवे लगिन, मिस्सा पूजा बलिदान के द्वारा हमर लगिन बिनती और हमर बिनती मन के ईश्वर तीन चढ़ाए, भेंट बलिदान के ईश्वर के संपन्न करे देवे और हमर पाप क्षमा लगिन। यही बरकाइत आई जी जन पुरोहित के अभिषेक के द्वारा परमेश्वर हमरे मन के प्रदान करे ना और हमरे मन के दुई जन पुरोहित के देवे ना। चलो ये दिन में न केवल ये दुई जन पुरोहित उपयाजक जे पुरोहित अभिषेक पवाई ऊ मन लगिन केवल ये आशीष के दिन ही हमर सोप कर लगिन एक पवित्र समय परमेश्वर के बुलावा है के उकाथिन घूरे जहां परमेश्वर और एक बार हमरे मन के अपनाई, हमरे मन के अपन प्रजा कहे ना और हमरे मन के और एक बेर अपनाए के हमरे मन के अपन निजी जात क्या गोष्ठी पवित्र जाति बनाए उकर परिचय के घोषणा करे और हमरे मन के अपन बुलावा के विशेष रूप से जाने के लगे न्योता देवे ना। तो ये पवित्र समारोह हमर लगिन ईश्वर के समारोह की जहां आबा परमेश्वर अपन बेटा यीशु ख्रीस्त कर वह मुक्ति कर योजना के आधारित इस समारोह में हमरे मन के हो वह कृपा दबाई उकर लगिन चलो पश्चातापी हृदय से हमर पाप गुनाह कमजोर लगिन सर्वप्रथम परमेश्वर से क्षमा मंगब। पर परमेश्वर जे करुणा और दयालु है कहीं हमर पाप की क्षमा करे ना, हमके शुद्ध और पवित्र करे ना और हमरे मन के विशेष करके भिन्न भिन्न कृपादन से परिपूर्ण करें जे कर से आई जैसन ये दुई जन उपयाजक अपने के समर्पण करवाएं। हमरे मन हो अपन जीवन के हर परिवार के हर व्यक्ति के और हर व्यक्ति के सुख दुख तकलीफ विनती प्रार्थना सपना और जे कोनो हमार परमेश्वर के राज्य है वो आज जीवन के हमरे मन परमेश्वर के नाम और आत्मा समर्पण करब जेकर से परमेश्वर के पवित्र इच्छा। हमार जीवन में हो पूरा होए परी और परमेश्वर हमार द्वारा अपना मुक्ति के योजना कार्यकारी करवाई। तो ओकर लगिन तनिक देर मौन रह के ईश्वर के दया याचना लगिन हमरे मान विनती करा। बाइबल रिगी मिना। आबो लगे जियन कथा ओना रिगी न्यामोआ। दिला दिला दैला अंजम दिला दिला बोइला बुदिस गंगा मोने होता रिगी जाज बुलंग रबड़ होया। दिला दिला दैला अंजम दिला दिला बोइला बुदिस गंगा मोने होता रिगी जाज बुलंग रबड़ होया। ईश्वर जीवन कथा बाइबल रिगी मिना। आबो लगे जियन कथा ओना रिगी न्यामोआ। दिला दिला दैला अंजम दिला दिला बोइला बुदिस गंगा मोने होता रिगी जाज बुलंग रबड़ होया। दिला दिला दैला अंजम दिला दिला बोइला बुदिस गंगा मोने होता रिगी जाज बुलंग रबड़ होया। बाइबल रिया दुलड़ कथा सिरमा चला डहर का तड़म पीछे होर डहरे उदुगा इदी सेटर बोनाय हो सिरमा दिसमते। बाइबल रिया दुलड़ कथा सिरमा चला डहर का तड़म पीछे होर डहरे उदुगा इदी सेटर बोनाय हो सिरमा दिसमते। ईश्वर अजीबेर कथा बाइबल रिगी मिना। आबो लगे जियन कथा ओना रिगी न्यामोआ। दिला दिला दैला अंजम दिला दिला बोइला बुदिस गंगा मोने होता रिगी जाज बुलंग रबड़ होया। दिला दिला दैला अंजम दिला दिला बोइला बुदिस गंगा मोने होता रिगी जाज बुलंग रबड़ होया। बाइबल रिया धर्म कथा जीवन रिया मसाल का न्यू तकन अंतरे मसाल तब पढ़ाई उचू बुनाय। ठाव के रौरे मन कवर करे के लगिन कोशिश करब ताकि पीछे जे मन खड़ा है वो मन बैठे पर पाए। हमरे एकन प्रभु के वचन के सुनाब। आज के पहला पाठ ईसायास नबी के ग्रंथ से लेजल जा है, अध्याय 42 पद संख्या 1 से 7। प्रभु के सोच अपन सेवक लगीन कैसे ना है और अपन सेवक के द्वारा प्रभु का काम मन के संपन्न करे ना, इकर बारे में ईसायास नबी ई पाठ में हमरे के बताए ना। मैं इस पर अत्यंत प्रसन्न हूँ। मैंने इसे अपना आत्मा प्रदान किया है, जिससे यह राष्ट्रों में धार्मिकता का प्रचार करे। यह ना तो चिल्लाएगा और ना शोर मचाएगा। बाजारों में कोई भी इसकी आवाज नहीं सुनेगा। यह ना तो कुचला हुआ सरकंडा ही तोड़ेगा और ना धुआती हुई बत्ती ही बुझाएगा। यह ईमानदारी से धार्मिकता का प्रचार करेगा। यह ना तो थकेगा और ना हिम्मत हारेगा, जब तक यह पृथ्वी पर धार्मिकता की स्थापना ना करे, क्योंकि समस्त द्वीप इसकी शिक्षा की प्रतीक्षा करेंगे। जिससे आकाश बनाकर फैलाया और पृथ्वी और इसकी हरियाली उत्पन्न की है, जिसने उसमें रहने वाले मनुष्यों को जीवन प्रदान किया और उस पर विचरने वाले जीव जंतुओं में प्राण डाले हैं, वही प्रभु ईश्वर यह कहता है। मैं प्रभु ने तुमको न्याय के लिए बुलाया और तुम्हारा हाथ पकड़कर तुमको संभाला है। आज के दूसरा पाठ इब्रानियों के नाम पत्र से लिजल जाए, अध्याय 5, पद संख्या 1 से 10। ई पाठ हमरे के बताएला कि ईश्वर खुद अपन सेवक के चुने ना, ताकि वो मनुआ मन के प्रतिनिधि बहन के ईश्वर द्वारा देवल काम मन के करी, भेंट और प्रायश्चित के बलि चढ़ाए। हर एक सेवक के यीशु नियर आज्ञाकारी बने का है। मसीह ने अपने को महायाजक का गौरव नहीं प्रदान किया। ईश्वर ने उनसे कहा, तुम मेरे पुत्र हो, आज मैंने तुम्हें उत्पन्न किया है। अन्यत्र भी वह कहता है, तुम मलिकिसिदक की तरह सदा ही पुरोहित बने रहोगे। मसीह ने इस पृथ्वी पर रहते समय पुकार पुकार कर और आंसू बहाकर ईश्वर से, जो उन्हें मृत्यु से बचा सकता था, प्रार्थना और अनुनय विनय की है। यीशु हमरे के अपन मित्र बने के सौभाग्य प्रदान कर है। प्रभु आप लोगों के साथ हो। और आपकी आत्मा के साथ भी। संत योहन के अनुसार पवित्र सुसमाचार। मेरी आज्ञा यह है, जिस प्रकार मैंने तुम लोगों को प्यार किया है, उसी प्रकार तुम भी एक दूसरे को प्यार करो। इससे बड़ा प्रेम किसी का नहीं कि कोई अपने मित्रों के लिए अपने प्राण अर्पित कर दे। यदि तुम लोग मेरी आज्ञाओं का पालन करते हो, तो तुम मेरे मित्र हो। अब से मैं तुम्हें सेवक नहीं कहूँगा। सेवक नहीं जानता कि उसका स्वामी क्या करने वाला है। मैंने तुम्हें मित्र कहा है, क्योंकि मैंने अपने पिता से जो कुछ सुना, वह सब तुम्हें बता दिया है। तुमने मुझे नहीं चुना, बल्कि मैंने तुम्हें इसलिए चुना और नियुक्त किया कि तुम जाकर फल उत्पन्न करो, तुम्हारा फल बना रहे और तुम मेरा नाम लेकर। पिता से जो कुछ मांगो, वह तुम्हें वही प्रदान करे। मैं तुम लोगों को यह आज्ञा देता हूं, एक दूसरे को प्यार करो। यह है प्रभु का सुसमाचार। पुरोहित अभिषेक के उम्मीदवार आगे बढ़े। डीकन सुनील मीन्स। मैं प्रस्तुत हूँ। डीकन रंजित खैस। मैं प्रस्तुत हूँ। पुरोहिताई जीवन के जैर और केंद्र प्रभु ख्रीस्त है। पुरोहित संपूर्ण मन और हृदय से यीशु के अनुकरण करे लगी अपन घर परिवार के त्याग करेला। एक उपयाजक सुनील और उपयाजक रंजीत खेस के परिवार के सदस्य मन उमन के ख्रीस्त रंजीत खेस के राउत के हाथ में सौंप देती। उपयाजक सुनील मीचर आयो आबा और उपयाजक रंजीत खेसकर आयो और परिवार के सदस्य मन। रौरे मारी दुई जन बेटा के जन्माली, बढ़ाली, सिखाली, विश्वास में पोख्ता बनाली और मिशनरी जीवन के बीच के माजी के मन के हृदय में रौरे मन के प्रार्थना जीवन ई मन के प्रेरणा दिलक यीशु ख्रीस्त के गुड़िया एक लगी और आइज रौरे मन के रहे त्याग, तपस्या, मिशनरी भावना के लेके रौरे मान कलीसिया के लगी और ईश्वर के सेवा लगे रौरे मान वो मन के वेदी के सामने समर्पित कराती। ये रौरे मन के महान कलीसिया लगे और ईश्वर लगे जे रौरे मन के विश्वास के चिन्ह और मिशनरी भावना है के उकर लगे कलीसिया के नाम में रौरे मन के धन्यवाद देवन, बधाई देवन, शुभकामना देवन कि परमेश्वर रौरे मन के आशीष देते रहो। ये पुरोहित अभिषेक और ये दीजन के पुरोहित के जीवन के द्वारा परमेश्वर और मन के परिवार मन के सुख, आशीष, कृपा बरकत, रौरे मन के सहायता का मुदा में सफलता, जीवन में शांति, ईश्वरीय अनुभूति और पवित्रता रौरे मन के घर मन के प्रदान करो और ईश्वर सुख खान, सुख दुख तकलीफ सुख खान रौरे मन के सहायता करते रहो। तो ये शुभकामना देते हुए मैं कलीसिया के नाम में रौरे मन के धन्यवाद देवन, शुभकामना देवन और जय यीशु कहान। जय यीशु, जय यीशु, जय यीशु, जय यीशु, जय यीशु, जय यीशु। याजक रंजीत खेस के पुरोहित अभिषेक देवेक लगीन महामन्यवर बिशप के अनुरोध करेना। जांच पड़ताल और ख्रिस्तीय जनता तथा अधिकारी मन के स्वीकृति लेज के धर्माध्यक्ष उपयाजक सुनील मीज और उपयाजक रंजीत खेस के पुरोहिताई संस्कार देवेक लगीन ग्रहण करेना। महामन्यवर पिता, पवित्र माता कलीसिया आपसे निवेदन करती है कि आप हमारे इन भाइयों को पुरोहित अभिषेक प्रदान करें। क्या आप जानते हैं कि ये योग्य है? ख्रिस्तीय जनता से पूछताछ करके और अधिकारी व्यक्तियों की सम्मति सुनकर मैं घोषित करता हूँ कि इन्हें योग्य पाए गए हैं। प्रभु ईश्वर और अपने मुक्तिदाता यीशु के नाम पर मैं अपने इन भाइयों उपयाजक रंजीत खेस और उपयाजक सुनील मिंज को पुरोहित के लिए चुनता हूँ। ईश्वर उपयाजक सुनील मिंज और उपयाजक रंजीत खेस के एक पुरोहित बनेक लगिन चुनलाए और विश्व स्वामी ओ मन के अभिषेक देवेक लगिन राजी होलाए। ईश्वर टीन आदि मन लगिन विनती करे, बलिदान चढ़ाए, ईश्वर और मनवा मन के बीच में बिछवाई करे, विश्व स्वामी और दूसरा अधिकारी मन के सहयोगी बहन के काम करे, सुसमाचार और ख्रिस्त विश्वास के दूसरा मन के देवे, ईश्वर के प्रजा मन के अगुआ बने के जिम्मेवारी मन के एक पुरोहित के देवल जायला। ये सब कर्तव्य मन के करेक लगिन उपयाजक सुनील मिंज और उपयाजक रंजीत खेस बिशप स्वामी के सामने करार करवाए। प्रिय पुत्र, उपयाजक रंजीत खेस और उपयाजक सुनील मिंज, पुरोहित अभिषेक के पहले आप लोगों को कार्यभार स्वीकार करने का संकल्प जनता के सामने प्रकट करना पड़ेगा। क्या आप लोग धर्माध्यक्षों के विश्वास सहयोगी बनकर पवित्र आत्मा की सहायता से ईश्वर की प्रजा के चरवाहे के रूप में पुरोहित के कर्तव्य का निरंतर पालन करना चाहते हैं? क्या मेरा संकल्प है? क्या आप लोग सुसमाचार की व्याख्या तथा कैथोलिक विश्वास के प्रतिपादन के प्रति शिक्षा द्वारा की धर्म सेवा का कर्तव्य का योग्य रीति से पूरा करना चाहते हैं? क्या मेरा संकल्प है? क्या आप लोग ईश्वर की स्तुति और ख्रीस्तीय जनता के पवित्र कारण के उद्देश्य से कलीसिया की परंपरा के अनुसार भक्ति और निष्ठा के साथ क्रीस के रहस्यों का, खासकर पवित्र मिस्सा तथा मेल मिलाप संस्कार का अनुष्ठान करना चाहते हैं। यह मेरा संकल्प है। क्या आप प्रार्थना का आदेश निरंतर पूरा करके मेरे साथ अपने रेवड़ के लिए निवेदन करने का संकल्प करते हैं? यह मेरा संकल्प है। सर्वोच्च पुरोहित ख्रीस्त ने हमारे लिए अपने को निर्दोष बलि के रूप में पिता ईश्वर को अर्पित किया था। क्या आप लोग अंतरंग रूप से ख्रीस्त से संयुक्त होना और उनके साथ अपने को मनुष्यों की मुक्ति के लिए ईश्वर को अर्पित करना चाहते हैं? यह मेरा संकल्प है। ईश्वर इसमें मेरी सहायता करे। उपयाजक रंजीत खेस, क्या आप अपने धर्माध्यक्ष से श्रद्धा और आज्ञा पालन की प्रतिज्ञा करते हैं? मैं प्रतिज्ञा करता हूँ। ईश्वर ने आप में यह शुभ कार्य प्रारंभ किया है, वही उसे पूरा करे। प्यारे भाई और बहनों, हम सर्वशक्तिमान पिता ईश्वर से प्रार्थना करें कि वह अपने इन दासों उपयाजक रंजीत खेस और उपयाजक सुनील मींज पर अपने वरदान बरसाएं, जिन्हें उसने पुरोहित के लिए चुन लिया है। हमरे सोब मन घुटनी टेक के ई प्रार्थना में भाग ले जब और दुयो उपयाजक मन लगिन हमरे प्रार्थना करब। प्रभु हम पर दया कर, हम पर दया कर। ख्रीस्त हमारी विनती सुन, हमारी विनती पूरी कर। स्वर्ग पिता हे परमेश्वर, पर। करते हैं, हमारी सुन। तू कृपया इन चुने हुए को आशीर्वाद दे और पवित्र करे। हम तुझसे प्रार्थना करते हैं, हमारी सुन। हे प्रभु हमारे ईश्वर, हम तुझसे प्रार्थना करते हैं, हमारी सुन। अपने इन दासों उपयाजक रंजीत खेस और उपयाजक सुनील मींज को पवित्र आत्मा की आशीष और पुरोहित का सामर्थ प्रदान कर, जिन्हें हम तेरे दया दृष्टि पर रखकर, भरोसा रखकर पुरोहित अभिषेक के लिए प्रस्तुत करते हैं। इन पर अपने कृपाधन निरंतर बरसाने की कृपा कर, हमारे प्रभु ख्रीस्त के द्वारा। ई है के हस्तरोपण विधि। इसराइली मन के री पुराना दस्तूर के बारे में धर्म ग्रंथ में उल्लेख करल जा है। यह दस्तूर के अनुसार बिशप स्वामी उपयाजक मन के मोड़ उपरे हाथ रख के ईश्वरीय आशीष और शक्ति सामर्थ्य लगीन प्रार्थना करेना। बिशप स्वामी के पाछे उपस्थित सो पुरोहित मन भी उपयाजक मन के मोड़ उपरे हाथ रख के विनती करेना। इकर पाछे बिशप स्वामी अभिषेक के विशेष विनती के करवाए। ये दुई जन के अभिषेक जुनमुर पल्ली के 25वां और 26वां पुरोहिताई अभिषेक है के। एखन बिशप स्वामी नव अभिषेक पुरोहित मन के हाथ के पवित्र तेल से पवित्र करवाए, जेकर से उमर ईश्वर के आशीष के हमर तक पहुंचावाए। जिन्हें पिता ईश्वर ने पवित्र आत्मा और सामर्थ से अभियंत्रित किया है, वही प्रभु यीशु ख्रीस्त आपको सुरक्षित रखें, जिससे आप ख्रीस्तीय प्रजा को पवित्र कर सके और ईश्वर को बलिदान चढ़ा सके। मुझे वरदान देने, जीवन देने, हे पावन आत्मा तू आ। मुझे वरदान देने, जीवन देने, हे पावन आत्मा तू आ। एखन बिशप स्वामी थरिया में रोटी, कटोरा में दाखरस और पानी के नव अभिषेक पुरोहित मन के हाथ में रख देवे ना, यह दिखायल कि नव अभिषेक पुरोहित मीसा बलिदान चढ़ाए के शक्ति व सामर्थ्य पाए और ख्रिस्त के बलिदान के अनुरूप जीवन बितावे। पवित्र प्रजा का चढ़ावा ग्रहण कीजिए, जो ईश्वर को अर्पित किया जाएगा। जो धन क्रिया आप संपन्न करते हैं उसे समझ लीजिए, उसके अनुसार आचरण कीजिए और अपना जीवन ख्रीस्त के क्रूस के समानुरूप बना लीजिए। शांति के चुंबन द्वारा नव अभिषेक पुरोहित मन के अपन पुरोहित मन के समूह में स्वागत करेना। डहर में चला तुरे भाई मन, आवा तुरे बहन मन। प्रेम डहर में चला तुरे भाई मन, आवा तुरे बहन मन। यही प्रेम डहर तू यीशु मसीह कर, यही प्रेम डहर तू आनंद जीवन के। डहर में चला तोरे भाई मन, आवा तोरे बहन मन। सेवा डहर में चला तोरे भाई मन, आवा तोरे बहन मन। यही सेवा डहर तो यीशु मसीह कर दे, यही सेवा डहर तो अनंत जीवन केर डहर के। यही सेवा डहर तो यीशु मसीह कर दे, यही सेवा डहर तो अनंत जीवन केर डहर के। डहर में चला तोरे भाई मन, आवा तोरे बहन मन। त्याग डहर में चला तोरे भाई मन, आवा तोरे बहन मन। यही त्याग डहर तो यीशु मसीह कर दे, यही त्याग डहर तो आनंद जीवन के डहर के। यही त्याग डहर तो यीशु मसीह कर दे, यही त्याग डहर तो आनंद जीवन के डहर के। डहर में चला तोरे भाई मन, आवा तोरे बहन मन। क्रूस डहर में चला तोरे भाई मन, आवा तोरे बहन मन। यही क्रूस डहर तो यीशु मसीह कर दे, यही क्रूस डहर तो अनंत जीवन के डहर के। यही क्रूस डहर तो यीशु मसीह कर दे, यही क्रूस डहर तो अनंत जीवन के डहर के। डहर में चला तोरे भाई मन, आवा तोरे बहन मन। प्रेम डहर में चला तोरे भाई मन, आवा तोरे बहन मन। यही प्रेम डहर तो यीशु मसीह कर दे, यही प्रेम डहर तो आनंद जीवन के डहर के। यही प्रेम डहर तो यीशु मसीह कर दे, यही प्रेम डहर तो आनंद जीवन के डहर के। डहर में चला तोरे भाई मन, आवा तोरे बहन मन। सेवा डहर में चला तोरे भाई मन, आवा तोरे बहन मन। यही सेवा डहर तो यीशु मसीह कर डहर, यही सेवा डहर।